चाची, चाची। हाँ बेटा। भूल गई, आज मंदिर में जाणा था। ए बेटी, कोनी याद रही, नहा तो ली थी। अच्छा। फिर और एक काम का लाग गया, मंदिर आली भूल गई। रुक बेटा, 2 मिनट याड़े खड़ी रह, मैं आऊं। ठीक है चाची, आ जाओ। मैं भी ले आऊं जल जाल। ओहो, बुढ़ापा में जमा सत्या डिग री है, याद ए ना रही, या तो बहू ने याद दिवा दी। आ गई चाची। ए बेटी, आ गई, तैयारी तो सारी कर री थी, तन्ने बेरा ए है बुढ़ापा में। या बात तो है चाची। न्यू बता, तू काम तो कर आई होगी सारा? हाँ, सारा कर आई चाची। अच्छा, ठीक है बेटी, फिर चल मंदिर में। चलो। और लेट हो। लेट हो रहे हैं आज तो जमा ए। ले चाची, आ गए मंदिर में तो। और भगवान भी एक सबतै बड़ी चीज हो। यार, जूते काढ दिए बेटा। काढ ना। आ जाओ चाची। आज बेटा। बेटा, चढ़ा दे आराम से। जय शिव शंकर भोलेनाथ, सबका भला करिए, सारियां की जिंदगी में खुशियां ही खुशियां दे। मेरे भोलेनाथ, हे मालिक, तेरी दया है सबके ऊपर। चल बेटा। न्यू कर ले बेटा, भगवान तै मांग ली सारी जो मन्नत है ना बजरंग बली पूरी करया करे बेटा। हे मेरे बजरंग बली, हे भगवान, सबका भला करिए, किसी ने भूखा ना रहने दे। राखिए। ठीक है बेटा, ले ले आशीर्वाद, जो तन्ने मांगना वो मांग लिया। मांग लिया चाची। सबका पूरा करा बेटी बालाजी। सुना है के? बिरनी गड़बड़ रही है। के हो गया बाबू? ना भाई, किमे कोनी होया। मैंने को दवा, तेरी माँ को दिख दिन कर रही है। अच्छा, माँ तो मंदिर में गई बाबू। अच्छा, मंदिर में गई। चलो भाई, ले ठीक सै, आ जाएगी। ले बाबू, पाणी घाल दूं, पाणी हो रहा है। ना भाई, मैं इब्बे कोनी नहांदा, वो आओगी फिर नहा लूंगा। बाबू, पाणी तो मन्ने घालना, माँ कौन सा पाणी घाल के देवगी? और कपड़े काढ दूंगी, वो पहर लियो, कै दिन हो गए ना पहरा ने। ए, जाड्डा में भाई कोनी बदलने जी करता ना, और वो आ जाएगी ना, फिर देखांगे। ले, तू काम कर थी किमे? हाँ बाबू, रोटी बनाई है, ले, रोटी घाल दूं फिर? रोटी, मैं भूख सी कोनी भाई, और वो आ जाए फिर आऊंगा मैं, ठीक है, कर ले तू काम। ठीक सै बाबू। ए उषा, कर लिया बेटा काम है? हाँ माँ, बस होए गया, थोड़े बर्तन रह रहे हैं और झाड़ू रह रही है। और मैं भी जाए मंदिर में, आज लेट हो रही थी, वा वर्षा आ गई। सही है माँ। और मेरी याद ए कोनी थी, नहा धो लिया, भूल गई मैं तो। कोई ना। न्यू बता, तेरा बाबू आ लिया के खेत में तै? ले बता माँ, मेरे बाबू ने देख ले और चाहे तन्ने देख ले, एक दूसरे बिना जिए कोनी लागदा। ये वो भी तेरी माला जप के गया है। माला जप के गया है, के बात है? मैं नू बोली, पाणी घाल दे बाबू, नहा ले। नू बोला, ना बेटी, तेरी माँ नहाण दे, फेर नहाऊंगा। बता, तू के पाणी घाल के देगी उसने? ए बेटी, तन्ने बेरा कोनी तेरे बाबू का, बता नहा लेंदा, वो भी पागलां आली बात करी जावे सै। सारी हाण कह राखी है मन्ने, मन्ने टेम लागे ना लागे, बाहर भीतर का काम सै, मंदिर में तन्ने बेरा है, और सत्संग भी हो है, जाई रहूं, नहा लेंदा तो के आंट लागे थी। एक बार मेरे बाबू ने संभाल लिया कर पहला, फिर जाया कर मंदिर में तो। उस तेरे बाबू ने समझाना पड़ेगा, बहू पाणी घाले तो नहा लिया करे, मेरी बाट ना देख्या करे। पाणी पाणी की बात कोनी माँ, रोटी भी कोनी तेरे बिना खावे। ले, रोटी भी कोनी खाई, आज तो भूखा ए मरदा हांडै बैरी। कोई ना माँ, तू आ गई और मेरे बाबू नू जा रहा है मेरे ताऊ कन्ने, आवेगा तो रोटी घाल के दे दिए, कदे भूखा हांड्या जावे, कदे फेर चली जा तू कितो। ना बेटा, इब तो मैं याड़े हूँ, आ रोटी तो न्यू है, तू ए घाल ले सारी हाण, मैं के नहीं घाल के दूंगी। ना माँ, तेरे हाथां में स्वाद ए न्यारा है, मेरे बाबू ने जब रोटी घाल के देगी तो दो फालतू खावे है वो। तेरा बाबू तो कसूता हो रहा है। ठीक है बेटा, तू कर ले काम है, मैं जाऊं भीतर ने। ठीक है। चाय धरी होगी माँ, इब्बे बनाई थी। ठीक है बेटा, पी लूंगी। अरे संजय, वो तेरा काका भरथा हो रहा है, मावस नहाण जा थे, तू नाट क्यां तै गया? दो पीसे आवे घर में। के नाट गया बाबू, किमे कोनी बचदा, सारी रात काली हुई थी। किमे कोनी बचदा? बाणिया न्यू कहा करे, ताखड़ी चालनी चाहिए, चाहे लीद में चालो। एक बात बता, किते माड़ा अर किते ठाडा होया ही करे है। अर धर्म का काम था, दो पीसे कम बच जाओ, तो भी मावस नहा आओ एकला ही। नहा तो आओ बाबू। देख मैं बताऊं, कितनी तो दूर हो जाए है, अर भाड़ा है नी, जितना भाड़ा लागे है नी, उस तै भी कम देवे है। हाँ, भाड़ा देण ने रोण लाग जाए, या बात तो सै, कई आदत इसी हो जाए है। मेरे न्यू बर था, उड़ै माणसां में बैठे थे, जब मन्नै तो उलाहणा सा दे गया, न्यू ले बा पवन, तेरे आला छोरा का तो मुंह पुरान हो रहा है। बा के बात है? बात के, बोल्या मेरे यार, मावस नहावण जावां थे, धर्म का काम था, अर मेरा बेटा नाट गया। वा तो सारी बात समझूं बाबू, फिर उननै इस बात का कोनी बेरा, अन्य गाड़ी का महंग जे, सर्विस महंग जे। अच्छा, एक बात और बताऊं तन्नै। देख, तेरा है गाड़ी घोड़ा का काम, साबत गाम तै मिलन सार रहेगा, जब काम चाल लगा। किसे नै अड़क दड़क ना टैर दे, सौ बहाने हो, न्यू कह दे, मन्नै तो बुकिंग होट राखी है, न्यू कह दे, मेरी तो गाड़ी काम मांग रही है। सीधा सीधा न्यू नहीं कहा कर, देख, मजाक कोनी, थोड़ा बोलने का तरीका होना चाहिए माणस नै। हाँ, तो फिर वो तो सीधा थोड़ी नाट्या हूँ बाबू। सीधा नाट्या है तो न्यू बोल्या, मैं तो कोनी जाऊँ ना, बोल्या, मन्नै टेम ए कोनी। न्यू तो बात बनाओ फिर। बात बनाने का मौका क्यों देओ माणस नै? तेरे धोरै तो बहाना भी सै, तन्नै को कहवै नै अक भाई गाड़ी घोड़ा ले जाणा है, तन्नै न्यू तो लागे दो पीसे बचे हैं तो सीधा अगले नै कह दे मैं चाल पड़ूंगा, और ना तो न्यू कह दे, "भाई मेरे तै बात ना करो, मेरे बाबू तै करया करो।" ये ले बात खत्म। क्यों भूंड हवा मेरे माथा बन जाएगी, मैं आप सुलट लूंगा। हाँ, फिर वो दो लायक नै बात कर गया बाबू तेरे गेल। तो जिद्दे तो कहूँ, क्यों मौका दोगे किसे नै? मन्नै उस दिन न्यूए कही थी, मखा हाँसी जाऊंगा, मन्नै काम सै, गाड़ी का सर्विस करवानी है। हाँसी की तो तन्नै कही थी, फिर उसनै के बेरा कोनी हाँसी आड़ै कितनी दूर सै, या भी तो बात सै ना। समझ्या कर। बात तो या हाँ, बहाने बनाण लाग जाओ, बहाने भी कोनी बनाने आंदे। ओहो। हाँ। ठीक सै बाबू, ले फिर। ठीक सै, एक बार मैं उधर खेत में जाके आऊँ मैं तो। अच्छा। हाँ, और तो किमे गाड़ी का काम कुम करवाओगा, क्यूकर की हाज? जाऊंगा मैं फिर। बुकिंग होट रखी है? हाँ, एक बारी घरां जा, हाँ। हाँ, घरां जाके ना, हाँ। फिर रोटी टुक्का खा जिए। हाँ, खा के। ठीक सै, मैं खेत में जाऊँ। हाँ, ठीक सै बाबू। ले, सारा काम कर लूँ, फिर घरां जाके भी करना है। रोटी भी पोणी रह रही है। के करण लाग रही है? उषा, तू किमे ना बे, उरै घेर काय करण आई थी, गोबर थापना था। फिर बता देंदी गेली, गोसे बनवा देंदी। ना, मैं कर लूंगी, कोई टेंशन कोनी। और ठीक है तू? बढ़िया हूँ। के बात है, सुबह एक बार दर्शन दे के जा है, फिर आंदी है कोन दिन में। आ जाया करे एकाधी बै। तेरे तो सासू भी है और मेरे कोई कराणिया भी तो कोनी घरां काम है। ए, या बात तो तू ठीक कह, सासू सासू नी, मेरा तो सुसरा भी कामिल सै, घणखरा काम तो वो निपटवा दे है। जाए बेबे, किसी बात करे है, सुसरा क्यों घर का काम करवावै था? ए नू कोन कहंदी, मेरी सासू काम लागी रहे ना, तो गेल की गेल लागे रहे उसका, मेरे सुसरा का जी कोन लागदा मेरी सासू बिना। अच्छा है, इसा कौन सा प्यार हो गया उन दोनों का? आए, लोग लुगाइयां का तो प्यार इसा ए होया करे। हाँ, या तो है ही। मैं तो नू कहूँ, एक आधी बुला लिया कर किमे काम हो तो। देख लूंगी एक बार, यो बटोड़ा जो चुहाना था। फिर मैं सासू नै बता देंदी, उसनै आवा ही नहीं इंद्रनी। चलो आऊंगी, देखूंगी। अच्छा, के मांग्या? रोज जाओ मंदिर में दोनों, एक आधी मन्नै भी ले चाल्या करो। चाल पड़या कर, तन्नै कौन नाटै उषा? जान, तू मन्नै कित कहवै थी, अपनी चाची चाची नै ले जा, मेरी कद याद आवै थमनै? तन्नै कड़ै नाटूं मैं मंदिर में ले जाण खातर, तन्नै तो सारी हाण घर का काम देखी जावै। आए और के करूं, मैं नू सोचूं हूँ, मेरी सासू नै क्यों तंग करूं, मैं कर लूं काम। अच्छा, या बात तो है ही। उसके है मंदिर में जाण के दिन तो। ना, सही है। ठीक सै बेबे, मैं चालूं हूँ, कर ले इतना काम। ठीक है, मैं भी गोबर थाप के और रोटी पाऊंगी। आज ये घर का ना। आ जाऊंगी। ले, मैं भी तावली सी काम करके हो जाऊं, याड़ा का गोबर थापना है। ले भाई, आ तो डांगरां नै जमा आ लिया। आ लिया के, मैं नू कहूं सैनी डांगरां नै जमा खून पी लिया। इतना डंगर आ रहा है, अक दूध पीवैं जोड़ा कर दे, सोचदे कोनी, लठ खांदे फिरैं हैं। अच्छा, न्यू बता, नहाया क्यां तै कोनी? बाबा, वो मन्नै उलाहणा देवै थी, पाणी घालै थी। ओ तेरा भला, नहाण का भी उलाहणा आया करे के? अर सैनी एक बताऊं, तू तो आड़ै थी कोनी ना, फिर मेरे न्यू ही खेत में जाया हूँ एक बार। अच्छा, मैं के तेरी कड़ मसलवां रै? क्यां तै कोनी मसला? किसी बात करे है, बुढ़ापे की शर्म कर ले, बहू बेटे हैं घरां। अरे बुढ़ापे में तो सेवा की जरूरत पड़या करे मर्द माणस नै, जवानी तो कुकरे भी लिकड़ जाया करे है, और तू बुढ़ापे में सेवा करण तै नाटै है। स्याणा, तन्नै के तो कह ल्यूं, के ना कह ल्यूं। मन्नै किमे ना कहवै तू, और मेरी बात सुन, भूख लागी, रोटी घाल दे। रोटियां की भी कहो थी ना, तन्ने रोटी खाई, के बात है? तो खा लूंगा इबे, भूख लाग रही जिबे तो कहूँ। न्यू करे। हाँ। पहले नहा ले, रोटी फेर खाइए। देख नी मेरी बात, जाडा भी लाग गया है यार। रोटी खा के ना थोड़ा घामड़ी लिकड़े फिर आ। कितने दिन हो गए, देखिए मैल में सिड़न लाग रहा। हम बा मैल जमींदार न्यू रहा करे। तने बेरा लुगाई के कहवे, न्यू कह तू तो बनी ठणी रवा है, अब वो मैल का हांडी जावे है। लोगां तो काम से कहना, लोगां यहाँ पे क्यों मानांगे? अब मन्ने भी सुथरा ना लगदा, ठीक है नी? देखिए मैल का कोट हो रहा है, काढ इस कोट ने, धोऊंगी। अरे जाडा है। जाडा है, जाडा के कहवे तने? जमा ताता पानी है, ठंडा थोड़ी है। कदे तो तू ठंडा तै भी नहाया करदा, आज तन ताता तै भी डर लागे है। बात तो तेरी ठीक है, ले पकड़ भी तो। पकड़ भी तो, इसका के करेगा, फेंक दे एक पासे। रे खेत में जरूरत पड़या करे। तेरी तो जरूरत कोनी इसकी। न्यू क्यां तै गेरा है? न्यू क्यां तै गेरा है? काढ ले थोड़ा सा। हे भगवान। डट जा, पाड़ेगी के? न्यू काढण लाग रहा जा, 2 महीने का बालक से। जाडा लागे है। जाडा लागे, जाडा लागे है। और भी किमें आवे। मेरा स्याल क्यां तै ले पाड़ तू? छोड़ मेरा स्याल, मैं तौलिया ले दूंगी, कामळ ले दूंगी, ठीक है? ले दे, सर्दी ले दे। ठीक है, नहा ले थोड़ा सा, फिर मैं इतने रोटी खा लूं। तो दूं, ले स्याल। ले आऊं मैं स्याल। हे भगवान, आच्छे करम फूटे इस आदमी ने, कोई नहाण की कह लो, नाम डरे है, नहाण का नाम लेंदी है। ओ, ले दे भी बे। हाँ, ले आऊं, नहा ले। आज के न्यू ना था, धक्का तो पकड़ के ले आई हूँ। के हो गया माँ, क्यां तै कोट ठाई हांडे है? ए बेटी, तेरे बापा का तने बेरा कोनी, नहावे कोन था। माँ, उसको ठंड लाग जाएगी। अच्छा, ठंड लाग जाएगी, ताता पानी है, ताता पानी तो ठंड लाग्या करे। कदे जवानी तो ठंड तै भी नहाया करदा। हट, जवानी में क्यों, कदे कदे तो इब्बे भी नहा ले है। आए माँ, वो पानी तो नुआया था, उसमें नहा लेगा के? मन्ने न्यू कह दी ताता है, न्यू तो वो नहावे कोन था, बड़ गया बाथरूम में। इसे ना, थारा चाचा में ना, उसको ठंड लाग गई ना, बेरा लाग जाएगा। डॉक्टर का ठा के हांडेगी जब उसने। क्यां की ठंड लागे है उसने, क्यां की ना लागदी, गूंद खाण लाग रहा। वो देख, मेरा बाबू नहा के भी लिकड़ आया। देख, खेस धर के आई थी, जवानी ओढ़ के आया। ए माँ, वो तो एक बात तो कहनी है, मेरा बाबू भी नहाया पाछा जमा काचा छोरा हो जाए। ओहो, इसने कदे सुन जा, फोर जाएगा। थारा बेटा तो सुथरा लागे से। जा नी बोली बेटी, बेटा तो सुथरा लागे से। तू न्यू बता के करे थी? किमे कोनी माँ, वो बिस्तर ठा के आई सूं। ठाया। इब लिकड़ के गया थारा बेटा इसमें तै। इसा ए बाप, इसा ए बेटा, दोनों एक से हो रे। वो नहा गया के कोन नहा के गया? 4 दिन में तो कल नुआया था। के कर ले बेटी इन बाप बेटियां का? नहाण का नाम ए कोन लेंदे। कर ले के, गोसे फुकवाने से, सारा दिन वो ईंधन बल्या जा से। नाम लेते हैं खेत का, पावेंगे ताशियां पर बैठे। करा कौन पानी लगा रहा होगा तोड़ के ना, बाबू ही बना के बाड़ दिया था ना गुदड़ियां में। ठीक है, इब संभालिया होगा, इब के बिगड़ा उसका नहा लिया। ले फिर थोड़ा दूध ताता कर दो मेरे बाबू। ओहो, देख, इब इसने कंघा भी चाहिए। ठीक। के तू हीरो बनेगा? संभाल ले माँ, ले दूध ताता कर के ले। संभाला ना, वो बालक है, उसने गोदी में खिलाऊंगी। ए माँ, बालका ही बरगा से। कर ले। या बहू भी देख, किसी बात करी जा, बोली बेटी। आ उसने एक कंघा कोन मिलदा। हाँ, उसो। काढा तो है चुंदा सा, सूख जाएंगे। कुआड़ किसने खोल दिए? कौन सो है? बाबू तो नीचे से। कौन सो गया डाकन? बाबू तो नीचे से। उघाड़ा ना जाडा लागे है। नीचे नींद पूरी कोनी होई थी जो ऊपर आके सो गया। तू तो न्यू कह था मैं बाहर जाऊं। बाहर जाऊंगा भी, जाडा हो रहा है कितना। बाबू देख ले, नहा भी लिया अर माँ मंदिर में ते भी आ ली, मन्ने सारा काम करके मैं भी नहा ली। न्यू कह था मास्यां ने लेके जाऊं। कौन जा मास्यां? बाबू। फिर ओड़ा जोहड़ पे बैठा रहेगा, आ लिया वो। अच्छा। के अच्छा? मैं जाऊंगा। तेरा काम धंधा कोन के किमे? मन्ने काम धंधा है, मन्ने गाड़ी की सर्विस करवा के ल्याणी है। मन्ने सोचू था मौसम खुल जाए ने। याड़ा सर्विस होवे? अरे तो मैं थोड़ा आराम करूँ था, जाडा कितना है, मैं मौसम खुलण की बाट देखूं हूँ। ठीक से, मैं भी आराम करूंगी। करवा लियो, नौकरानी लगा ले घर ने, वा काम कर जाएगी। नौकरानी की के बात? ना, सही कहे, नौकरानी मैं ठहरी तमने, है ना? अच्छा, हम काम में कोन करदे? जा काम कर तो 10 बज रहे हैं, याड़े के करे फिर? 10 बज रहे, मेरा तो काम गाड़ी का है। तो गाड़ी का काम है, जाके कर ने, कौन आवेगा उसने करण खातर? बस इब जाऊं हूँ फिर, ये मिस्त्री आए पाऊंगा। इब तड़के 8 बजे उनका जाके कुकर बैठूं? तो के फिर, जब मिस्त्री आ रहे हैं तो? इब जाऊंगा फिर मैं तो। एक बात का रट्टा कोन लगाया करे, जाऊं, जाऊं, रोटी ठंडी हो ली वो। बाबू नहा लिया यार, फिर पानी है और ताता? मन्ने सुपने आवे थे, तू ऊपर लोट रहा है, मैं तो मखा जा लिया होगा। गया तो कोन था मैं भी लगे। चल ठीक सै, फिर पाणी घाल दे भी तो मेरे। अपना कर ले, मेरे पे ना होंदा, ठीक सै। सुबेरे के तीन डेगचे उबाल दिए, वो बाबू भी ठंडा पाणी में नहाया ही। आपे घाल लूंगा मैं तो। आपे घालेगा, ये करतूत रही तो। रात ने तो पड़ के ना देंदा, ओड़ भाई ने नींद आवे है। उठ ले बे। उठ लूंगा भाई, बेसले उठ लिया, बार होगी भाई। इस फोन के चक्कर में इतनी लेट हो गया है। टाइम तै सोवा तो टाइम तै जावा काम पे। देख ये कुकर टाइम सर भी आना। घोड़े हैं, दौड़े हैं इसके। टाइम लगा गाड़ी का काम करन देनी। मैं तो मखा लेंगे सुखा दूं ये और आले कर दिए भीतर गेर कने, ये भी सुखाने पड़ेंगे ही। सुखाए दे भी। सुखा दे ही वे। चाची, ए चाची। हाँ भाई, के कहो थे? किमें चाचा, चाची कित है? भाई, वा तो आड़े कोनी ना, वा तो मेरे ख्याल में बरसीन रहन जा रही है। अच्छा, काम था उन तै एक। के काम था भाई? ले मन्ने बता दो। उन तै था चाचा। अच्छा, उसे था। घरा कौन है और? घरा तो भाई वा बहू सै उषा, और तो कौन आड़े? अच्छा, उषा घरा ही है के? हाँ, उषा घरा ही है। मैं उसने कह दूंगी चाचा। चलो ठीक है बेटा, मैं न्यू बताओ थारा पानी का अवसर आज का, हम लगा लेंगे। लगा लो चाचा, अगला बार फिर हमने दे दियो थारा। हाँ, न्यू है तो मैं बल्कि थारे धोरा आऊँ था, माले बहू ने बूझ के आऊँ, छोरे ने बूझ के आऊँ भाई, पानी का अवसर है। लगा लियो चाचा, कोई दिक्कत कोनी। चलो ठीक है बेटा, कर ले बात तो उषा तो, उषा ठीक है चाचा। ठीक। उषा, ठीक है बेबे? बढ़िया वर्षा, आजा बैठ जा। बैठू हूँ। और काम हो गया सारा? हाँ, बस कर कर के ना बैठी हूँ। अच्छा। तेरा हो गया क्या? हाँ, मेरा भी हो गया, जब भी आए। न्यू क्यों बैठी है तू? क्या था बेबे, अपने घर में बैठी हूँ, क्या हो गया? आए बेबे, तू सर खुला बैठी, तेरा ससुरा ही बूरते गया है। आए फिर क्या हो गया, बाबू है मेरा। बाबू तो ठीक है, फिर थोड़ा बहुत तो सर पे ओला पल्ला करना चाहिए। आए ले तो रही हूँ लत्ता। फिर लेण का के है ना, थोड़ा बहुत तो सर पे करना चाहिए। मन्ने तो के है, पूरा गाम में थारी चर्चा चाल रही है। आए फिर उस माणस का के जीना जिसकी गाम के चर्चा ए ना चाले। मैंने तो अपना कह के बताया था तेरा लग। ए, म्हारा सारा घर के खुले विचारां के सै, और आख्या की शर्म होया करे, ओला पल्ला की ना। ठीक है बेबे, मन्ने तो जो गाम में सुनी वा तेरा आगे मैंने बता दी। ए, तू घणी गामा की ना सुण्या कर, गामा में तने बेरा है, वो पुराना जमाना वाले ख्याल सै इनके सारा के। अच्छा बता, के काम आई थी? किमे ना चाची धोरे काम था, चाची फिर चाचा तै बात हो ली थी मेरा आगे, वो बोले बरसम काटण जा रही है। अच्छा। हाँ। किमे के काम था, मन्ने बता दे। चाची सामान सुमान लेना के किमे? हाँ, चीनी खत्म हो रही थी। फिर सीधे मुंह नी बता देंदी, क्यों गोल गोल घुमान लाग रही है? अच्छा, वो बटोड़ा टिकवा लिया था क्या तने? हाँ, बटोड़ा टेक दिया था चाची ने। चल, चीनी देऊंगी तेरे ते। ठीक है। और घणी गाम राम की ना सुना कर, ना तेरे बारे में भी किमे किमे कहन लाग जाएंगे, मेरे बारे में नहीं। ले बा, बाहर हो गया था। अरे? और संजय भाई? ठीक सै भाई रूप, ठीक सै? ये तो भाज रहा है। अरे के भाज रहा हूँ, गाड़ी की सर्विस करवा के ल्याणी सै। तेरी तो भाई सर्विस ए पूरी कोनी होंदी। सर्विस के कोनी होंदी यार, जाडा घणा था, कंबल में बड़ गया हटके ने। अरे जाडा घणा, जाडा तो नुए पड़दा रहोगा। अर जाडा में राग रग रहण के दिन ये जाडा में ही हुआ है। तू सारी हाण गाड़ी के गेला ले भाज लिया। भाई के करूं, धंधा है गाड़ी का है। हमने प्या दे कोई चाह पानी। चाह पानी तो कुआं पे ले यार रूप, चाह पानी की के बात कर रहा है तू? कुआं है तो प्यांदा भी कोनी, टाल दे तू, कुआं है पी ले, कुआं है, इब भी बाज रहा, बात जम बाज के चाह पी ले। अरे रूप, तने के बताऊं मैं, चाह तो तने इब भी प्या देंदा। फिर लेकिन मन्ने तोला जाना है, मन्ने उस तो मिस्त्री ने फोन भी कर दिया, अरे मैं हम 15 मिनट में आ लूंगा तेरे धोरे। ना के रहा, तेरा तो नो रह जावा, घर ले जा। भाई, मन्ने 15 मिनट का टाइम दे रखा है मिस्त्री तई, नहीं दूसरी गाड़ी का नंबर ला देगा वो। हाँ, काम तो जरूरी है संजय, फिर तू ब्याह होया पाछा बदल गया भाई, भूल गया तू सारे यारे प्यारे ने, कदे तो सारे हाण रात न दो। अरे रूप, भूलण भालण वाली के बात करे यार तू? तन्ने बेरा है गाड़ी घोड़े किसा काम हो है, कानून है। हाँ बाबू। गया कोनी? बस जाऊँ बाबू। जा, फिर वार क्यों करे है? बस जाऊँ हूँ। तू गाड़ी घोड़े में कोई ताऊ ने भी घाल दिया करे, तू भी घरां रह जा कर यार, कोई है? अरे ताऊ ने तो नू है यार, सारी उम्र होगी काम करते करते, बापा ने करनी। हो तो गई, फिर भी आट भीड़ में एक आधा दिन बिक जे, आराम कर ले, म्हारे बरग्यां धोरै उठ बैठ ले, मिल ले, है भाई। तन्ने तो काम में काम, काम में काम, सही है भाई। चलो कोई बात नहीं, बात तो या भी ठीक है तू। ठीक सै, ले तो मन्ने वार हो फिर है, कि मैं जाऊँ। चलो। फिर प्याऊंगा तन्ने चा पानी भाई ने। ठीक है भाई। बाबू, मेरे तो एक बात समझ में ना आंदी। के भाई? इन गांव आळां धोरै इतना टाइम क्यूकर सै? सारे हाण अपणे बारे में जिक्रा करे रहे हैं। बेटा, जो अपने बारे में रुक, कौन को था बेटा? वर्षा आई थी माँ, वा नू बोली, सारा गांव में थारी ए चर्चा चाल रही है, अक इनकी बहू ओला पल्ला कुछ ना करती। देख सैनी, ओला पल्ला अपनी बहू कोनी करती, गांव आळां का बड़ा करी है। बावली बेटी इनके बारे में क्यों सोचण लाग रही है? फिर कह देंदी तू, तेरे के मुंह में बेटा जबान कोन थी? कही तो भतेरी है माँ। एक बात और है, मैं न्यू कहूँ, अक लोगां ने के फायदा पावा है दूसरे जिक्र करण में, अपना काम को करण। सुथरा काम चाल रहा, बड़ा कोरी, आच्छी पढ़ी लिखी बहू आ गई, सुथरी बहू आ गई, सुहाण थोड़ी लोगां के। छोरा अपना काम लाग रहा है। फिर? है ना? हैं, ना या पढ़ाई किस काम की, जै इसने सारा दिन घूंघट में रखांगे, इतनी पढ़ी लिखी आई है। अब पढ़ी लिखी के, मैं तो स्याणा न्यू सोचूं, कहूं हूं इसने, उसा ने फार्म भर ले, के बेरा किते न किते सूत बैठ जा। हाँ बेटा, या बात भी ठीक है, तू पढ़ी लिखी रही, फार्म क्यां तो भर दे तू? बाबू, मेरी माँ एकली तंग होगी काम में। तंग क्यों होती है? मेरी बात सुन, तनख्वाह ले आओगे, बिना नौकर राख ले, ये ले। और के बेटी, मौज मारांगे। ठीक सै, जब थारी या ए सलाह तो भरवा दो फार्म। बेटी, मैं तो नाटूं ए कोनी फार्म भरण तै, तो एक बार कह के तो देख दी। और सैनी, ये बात तो लुगाई पता ही ध्यान में रखा करें। बस मेरे भी कोन ध्यान में रही, मैं उस भक्ति में बड़ी रहूं हूँ। भक्ति तो अच्छी है। भक्ति अच्छी है माँ, जब तो भले माणस सैं सारे। हाँ, फिर बेटी न्यू है, तेरे कानी भी तो ध्यान देना जरूरी है। न्यू करी, कुण सी चीज का फार्म लिकड़ेगा, उसे का भर दे तू। चीज का बोल रहा है, भर्ती भर्ती होया करे। भर्ती भर्ती क्यों? एक और भर्ती जरूरी हो, चीज के बता। स्याणा, मैं इतनी पढ़ी लिखी कोन, देखिए बेटा। उन्हें चीज कोन बोलते माँ। ये तेरा बाबू नहीं मजाक बना लेगा, अब कह दे चीजें बोलना सै। उसका नू जी कोनी लागता, तेरे गेल हंसी मजाक ना करे, है ना? एक बात और है, जब बहू भी चीज कह देगी तो यार पढ़ी लिखी है, फिर फायदा क्या होया? ठीक सै स्याणा, तू तो सदा ए मेरी बेइज्जती करी। बेइज्जती? बेइज्जती कौन करदा? दे बेटा, इन्हें समझा। बेइज्जती होया करे के? आपस में सलाह होया करे, बैठ के तन्ने बेरा पट जाए। बाबू, एक बात तो सै, बेशक तो इसका बहू आ रही हो, लेकिन बड़ा कड़ा दिमाग सै नू का नू माँ का। चलो, अच्छी बात है बेटा, मैं तो न्यू कहूँ, अपना सारे हंसे बोले जावां न्यू है, टाइम पास सुथरा होया रहे। जब तो लोग जला सै। जली जाण दे, मैं तो राजी न्यू कोई अपनी चुगली करके सोवे, उन्हें नींद ना आवे। बावली बात नहीं करया करते, चुगली में के आवे है? और मेरी बात सुन, तू मंदिर में जा है कदे, उड़े बैठ के साथणा तो भी चुगली करण लाग ना। ना स्याणा, इसी लाली ना। हाँ, मैं तो भगवान का नाम लेऊं हूँ एक जोट लगोड़ जाके। अच्छा, तो कोई भजन भी है तो सुना देना। बाबू, मेरे तो नू डर सै, माँ जावे तो लुगाइयां में, कदी ना सिखा देवे, इसका दिमाग फिर जावे। देख स्याणा, किसी बात करे बहू, कदे मानी हूँ मैं किसी? मानी तो कोनी, देख बहू ने भी इतनी चिंता है, कदे माँ चुगली करण लाग जा। ना, ना बेटी, मैं इसी कोनी, मैं किसे किसी का कोन मान, तेरे बाबू खातर घणे आवे हैं कहणिये, फिर मैं किसे की ना मानती, मेरा मन तो चाल्या करूं। के कह, के कह बाबू खातर? न्यू कह दूसरा रिश्ता करवा दे। हाँ, लिया दूसरी, तेरा हाडा ने तोड़ दूंगी। ना, आज तो मेरे ऊँट टूटे पड़े हैं। नू ना कह, माँ तो यही रह गई मेरी। हाँ, जी करे के दूसरी ल्याण ने? ना, ना, मैं तो मजाक कर रहा हूँ, मेरी बात सुन। ब्याह तो एक बार होया करे है, बार बार कोनी। ना, ना, बता दिए, कदे जी में आ रही हो। ना, जी में क्या गया? बस बाबू, आज मैं नू कह दी, गाजर ले आओ ना, गाजर पाक बना लेवांगे। अब बेटी, मन की बात कर दी तुम तो। हाँ, देख गाजर पाक बना, सटोरा ही के बाद जाडा आ रहा है। सही। गाजर पाक खा लेंगे। और लाकड़ी भी पड़ी है। ले। आप ही दुखी थोड़ी होवांगे, बना लेगा आप, अने न्यू भी तो हांडेगा। फिर मैं बना दूंगा, म्हारा बहू खाई के आंट लग गया। आई माँ, किसी बात करे है? तू बैठी रही है, मैं वो न कस कस का दी जाऊंगी। ये ले। टाइम पास भी हो जाएगा, जाडा भी है। बैठे बैठे, है ना? ठीक सै, तम करो जो कर लियो, तमने के मेरी माननी है। मेरी बात ठीक है, मैं खा तो लेऊंगी। मेरी बात सुन, आम के अमर कोट ले आए दाम। नो कहे बाबू, खा तो लेऊंगी, कढ़ाई चढ़ावेगी ना, तेरा थोड़े मन भर लेगा। हाँ, फिर तो न्यू कही ना, मेरे कोनी खाया। मैं धोरे कोनी आऊं कढ़ाई के, मन तो जित भरेगा नी, मैं भीतर रहूंगी, तम बनाइयो बाबू बेटी। आई माँ, नू करेगी, तू बना के कोन देवे? या न्यू है शुरू तै। बेटा, शुरू तो न्यू करया करती पहले भी। तेरे बाबू ने सदा ही खुआया बेटा, मेरे ती तो बना बना के। कोई ना माँ, मेरे तो तू खुआ दिए। नहीं बेटी, किसी बोली बात करे। ठीक है, कोई नहीं, मैं बना लूंगी, ठीक है? बहू ने तो खुआवेगी, मन्ने तो ना। हाँ, हाँ, खुआ दूंगी। बाबू, कोई बेचण वाला आवे ना तो ले लियो। हाँ, ले लेंगे बेटा, ना बेचण वाला। के काम करेगी लाडो, बैठी रहो ना, अपना ठीक टाइम पास हो रहा है। हाँ, काम न्यू चलता रहे। गाल चलदी है, फिर कोई बात बना के चला जाओगा। चाहे धोरै आ जिए तो ना डरदे। बेटा, तू क्यों डरण लाग रही है? नू तो कोन डरदे। तो फिर तेरे सासू ससुरा तेरे गैल रहे, और न्यू कहा करे, इखलास हो ना परिवार में, तो किमे भी आठ कोन लाग्या करे, है ना? सही कहा बेटा, तेरे बाबू। और वो तो भगवान का शुक्र है, इतने बढ़िया सासू ससुरे दे दिए मेरे तै। बेटा, खुशकिस्मत तो हम हाँ कि इतनी बढ़िया बहू आई है, ना तो तने बेरा ही है, आजकल सासू बहू चोटी पाटे हैं। खूब है, गली में रोज पाटे, मैं देखण लाग रही। बाबू, उन्ने तो छोड़ दो, थारा बेटे ने भी समझा लो। के हो गया? बाबू, रात ने तो पड़कै कोन देंदा, और सुबेरे 10-10 बजे तै ही सोवे है। नू कह दो ना, काम कर लेगा। बेटा, ड्राइवरी करे है, सांझ ने वारी आवे, तड़के ने वारी उठेगा। इस बात का तो अच्छी भाल बेरा है। फिर न्यू है स्याणा, एक तो बखत तै उठे, हांड फिर आ थोड़ा घणा। ए माँ, बखत तो उठ ले है, ऊपर जाके सो जाए वो उल्टा। ले, या ऊपर वाली आदत ना गई है इसकी। सैनी, मेरी बात सुने, छोरा ने मैं किमे कोनी कहूँ, अपना काम करे है वो, ठीक है। अर ठाली हांडदा तो खूब कह दूं उसने। ना, ना, दो पीसे घरां ले आवे है, है ना? और घणा बालक के गैल पड़े ना, तो वो सोचा करे मेरे सारे गैल पड़ लिए। हाँ, सही कह रहे हैं। बात तो ठीक है बेटी, ठीक है। और बेटा, एक काम और, न्यू कर, वो किमे दूध ताता कर ले, मक्खन होगा जब लिया। ठीक है, लिया होगा। सही कहे बाबू, इतने माँ दूध चढ़ा ले, दूध पक जाएगा इतने, और तोली बनेगी फिर गाजर। दूध से कितना के? बतेरा धरा है, होगा 5-6 किलो तो। 5-6 किलो तो बहुत। और लिया होगा मेरे बाबू। और ना, ले ना, एक बार काट, फिर काट लेंगे, और तो एक बार 10 एक किलो गाजर लिए। ले आऊंगा गाजर। हाँ बाबू। 10 किलो गाजर, 5 किलो दूध से, 2 किलो, 2.5 किलो। घणा ही बना दूंगी। घणा ही ऊपर बना देगी तू। 5 किलो दूध में 10 किलो गाजर खप जे हैं। जा, ए, निरी गाजर। हाँ, दूध फालतू होया करे, गाजर कम होया करे। हाँ, घणा बन जाएगा, मन्ने कोनी अच्छा लागे फिर। तन्ने तो अच्छे हम भी कोन लागदे, की जावा। कोन लागे? मैं न्यू कहूँ बाबू, सीटी मरवा के, हाँ। और थोड़ा आधा गिलास दूध का मिला के इसतै तो दे देवांगे। और के गाजर पाक भाई बने। इसा लासा जागा बेटा। देख, वो खाऊंगी मैं। तो माँ तू न्यू कहो, मोवा स्वाद कोन लागे मने। मैं बताऊं, आधी सुधी गाजर होनी चाहिए। ठीक है स्याणा, जा। ले आऊं गाजर मैं। नहीं, याड़े भाषण दे। चल माँ, आपां भी फिर तैयारी कर लेवां। चल बेटा, उड़ जाडा भी हो रहा है ज्यादा। रूप है। कौन सा है? अरे संजय। हाँ भाई। सुना भाई साहब। अरे ठीक से रे, रूप सुना दे तो। आ जाओ, हुक्का पीओ, हैं। हुक्का भरूं था मैं तो। ठीक से भाई, मैं तो इब जाया था बस सीधा। हाँ। सर्विस करवा के ले आया था, और वो मिस्त्रियां का तो इस तरह टेढ़ा काम से। हाँ। और उस दुकान पे ये फिल्टर लिया, हाँ, ये भी वो नट लिया। अरे एक बारी गाड़ी का जो ठाए दे नी वो नट सा, फिर तो उनका काम शुरू हो जाए। मैं वो है, एक बार छेड़िया जो कोई भी डॉक्टर का भी जे एक सर के दर्द की गोली दे दी तो आगे आपे बहन दिया करे भाई, काम है मिस्त्रियां का तो, हाँ? अब काम हो उनका भी, सौ काम काट दे हारे, पर चक्कर पर चक्कर बेटी, जो मनु भड़क बन रही है बलक आज तो। भाई, भड़क बन रही तो भड़क मेट देंगे। के? भड़क तो मेट देंगे भाई, पी लें, चाय पी लेंगे। चाय नहीं। और? अरे कह लो भाई, मेरे ला बड़ना फौजी। अच्छा। रम के लिया था, ठंड हो रही थी। वो किस टाइम आया? कल आया शाम ने, 6 बजे। अच्छा, कल शाम ना आया हो? वो कब तो था, मैं संजय कानी जाऊंगा, मिल्या कोनी। ना मिल्या कोनी बा मन्ने तो। बस निन्ना बैठ गया होगा, उड़ा को और कानी यार। न्यू यार, वो तो ठीक से बात तो तेरी, लेकिन यार घणे दिन हो गए, एक बार ही ले उड़ी, और उसको रामफल का ब्याह कोन था छोरे का, वो दिन ली थी यार, पूरे सर दुखन लाग गया था और भी घणा। और नकली वाली कोनी। अच्छा। वा 200 वाली कोनी, रम है रम, तने तो पी भी कोनी होगी, वा स्पेशल और नहीं ना मिला फौजिया ने। अरे वो गरम पानी। हाँ, गरम पानी में गेर के एक कप पी के ना, सारी भड़क दूर है, खांसी जुकाम भी कोनी रहेगा। अच्छा, डब को लागता उसको तो बताओ। हाँ, और? देख ले यार, मनु बाकी यार देख ले उड़ी कोनी यार। किमे कोनी होंदा। तू के रोज लेवा है यार, यो कदे कदे तो लेनी चाहिए माणस ने, शरीर का कैंसर बराबर रहे है। अरे तू कह यो कोनी होंदा, वो कैल्शियम हो जाओ। इतना तो चाल गया काम, इतना और चाल जाए यार। के हो कैल्शियम वैल्शियम, अपना तो नुए हो जा टाइम पास भाई। और बिना हड्ड की जीभ सर लिकड़ भी जाएगा। हाँ, लिकड़ जे भाई। इब न्यू है, सारी हाण इसी अंग्रेजी में नाम के कदे काम तो कोनी पड़दे। चाल भी फिर धरी गई आज। जा, थोड़ी ही और धर लूं मैं। न्यू है रे, फिर माड़ा सही कोनी दाब्या उसने गोसा। ईब दाब दे। माड़ा नुहा पाणी करवा लिए भी फिर, चल। नुहाया पाणी मैं और पिलंग के तले धर के रे, सारा सौदा तैयार है, होक्का भर के, मैं के ना। चल, चल, फिर मन्ने वार भी हो सै। और ओह। सारा दिन लग गया। के कर क्या रह्या तू आज? तन्ने शर्म कोनी आई के दारू पी के आ गया? फिर पी ली तो? फिर पी ली तो? और पी के तू इस घर में बड़ गया? मेरी मर्जी, मैं के खाऊं, के पीऊं। तेरी मर्जी? तेरी मर्जी ने नू कहा है के अक तू दारू पी के जा कने? पी ली, मर्जी ने कहा। न्यू कर, रोटी खा लिया तू। के बात है जी, दारू पी के ओड़े रोटी कोन पाई? ओड़े पी लेंदा और ओड़े खा लेंदा। घरां खाऊंगा रोटी मैं। कौन सा घर है, किसका घर है? यू दारू पीण आळा का घर कोनी, ये अड़ै साफ सुथरे माणस रहवै। बेरा ना तन्ने इस बात का? बेरा, साफ सुथरे हैं, मैं भी हूँ। तन्ने कौन साफ सुथरा कह दे? जो साफ सुथरा हुंदा ना, यू मूत ना पी के आवे तू। फिर बात ओड़े ले जाए घुमा फिरा के ने, पी आया, पी आया, मेरी मर्जी। तो पी के क्यूकर आ गया? किसने इजाजत दे दी तेरे ते? इजाजत है? हट, मैं मेरी मर्जी का मालिक हूँ। और चौधरी आदमी ने किसी की इजाजत की जरूरत नहीं है। चौधरी आदमी? ये चौधरी आदमी के काम सै के? शर्म आणी चाहिए तन्ने। गाम राम पहला ही बात बनाण लग गया, इब और बनावेगा। यो खाणा पीणा चौधरी आदमियां का राज महाराजा का है। मैं तन्ने इब खुआ प्या दूंगी। पहले तू नू बता, किसने प्याई है? किसने प्याई है? और ट्रक का मिस्त्री नहीं भूप, मेरा मित्र हो। मन्ने नू बेरा है, ये काम तू एकला कोन कर सकदा, किसे ना किसे ने प्याई है तेरे तै। प्याई है, फिर बता दिया मैंने, लुका थोड़ी है। ये बता, एक बात बता, मन्ने भीतर जाण दे। के करेगा भीतर जाकर? रोटी लिया। के बात है? मूत तो उस रूप धोरै पी के आवे है, और रोटी मैं घाल दूं? रोटी भी उससे धोरै खाया जाके ने। Shut up! मेरे दोस्त के बारे में किमे नहीं कह देगी। मेरा दोस्त नहीं, हीरा है, हीरा। देखूं तो चमक गया, और तू भी चमका दिया उसने। चमका दिया? कै बारी कह ली मन्ने तू रोटी लिया। हट, सुण दे मन्ने। तू भीतर के करेगा? बाहर ने मर ले, ठीक सै। याड़ै कोई ढूंढ ना है तेरा। ढूंढ कोनी है मेरा। बाबू ने बुलाऊं जब जाओगा? ठीक है, मैं देख लूंगा, बाबू ने भी देख लूंगा। तू एक बात तो नीचे तन्ने बाबू कोन फेट्या के, हैं? फेट्या कोनी, बाबू भी फेट देगा मन्ने। हट। देख ना के शर्म भाज रही है इस लोग की। बाबू ने बताऊं जाके ने, फिर पी के आवैगा यो। माँ। हाँ बेटा, क्या हो गया? माँ, हो सके तो इस घर ने बचा ले, बर्बादी के राह पर चाल पड़या यो। जी मेरी भोली बेटी, किसी बात करे, क्या हो गया? माँ, उस थारे बेटे ने देख, मूत पिए पड़या ऊपर। मूत पिए पड़या है? हाँ बेटी, उसने आज लग ना करे ऐसा काम है। माँ, याए तो मैं कहूँ हूँ, मन्ने लागे है इस गाम राम की नजर लाग गई है अपना घर के। बेटी, मन्ने मेरे बेटे पर भरोसा नहीं था, यो काम भी कर देगा के। माँ, इस बात का तो मन्ने भी भरोसा है, लेकिन जो आख्या तै देख के आई हूँ, मन्ने तो वो ही बताई है। बेटी, या बात तो मैं तेरी मानू हूँ, फिर आज इसी उसके मन में के आई, इस गाम राम ने ऐसा के बहका बाड़्या उसके? माँ, मन में ना आई, मन में ल्याई गई है या। क्यों आज से ना पी के आया है, आज क्यूकर पी के आया है वो? या बात तो बेटी मैं सोचू हूँ, इब तेरे बाबू ने बतानी पड़ेगी, और के करूँ मैं? के करूँ? वो तो नू कहे, महाराजा तो नू रहा करे, वो किसो नीचे दब के ना रहा करे। हाँ बेटी, उसने या बात कह दी है, मेरे बेटे के मुंह में कदी जबान भी कोन थी, इसी के सीख मान ली उसने। मन्ने तो नू नी बेरा, अक मैं कौन सा घर में आ रहा हूँ, कौन सा मैं ना, अक उसकी लुगाई हूँ, अक ना हूँ। बेटी, तू चिंता ना करे, तेरे बाबू ने बताऊंगी। के बतावेगी माँ, मन्ने तो लाग्गै इस घर का जमा मटीला ला लिया है। ना, ना बेटी, हम हां, तू क्यों तंग हो रही है? बेटी, तू परेशान ना होए, मैं करूंगी इस चीज का समाधान। अर तेरे बाबू ने तो फेर ए बताऊंगी। ठीक सै माँ, जो थमने ठीक लागे ना, वो कर लियो, मैं तो इब के कहूँ। ना, ना बेटी, तू जा भीतर, टेंशन ना लेवे। चाल बेटा, मन्ने यो भरोसा ना था कि मेरा बेटा यो काम कर देगा। इस दुनिया के के आग लाग गई, म्हारा बस्या बसाया ढूंढ उजाड़े है। हे भगवान। ना, ना, मैं के करूंगी भीतर जाके, पहले तो छोरे ते बात मैं करूं हूँ। संजय, ओ छोरा। हाँ। के कर राख्या तन्ने यो? के कर राख्या? बेटा, तू आज पी के आया? बेटा, मन्ने या ना सोची थी कि मेरे घर में यो दिन देखणा पड़ेगा, मेरा बेटा दारू पी के आओगा। हाँ रे बेटा, तन्ने दारू के कदे हाथ भी नहीं लगाया था। मैं गाम आळां ने के मुंह दिखाऊंगी बे? गाम आळां ने? हाँ। गाम आळे तो रोज देखे है। कितने चर्चे चाल रहे गाम में, तन्ने बेरा है? कियां के चर्चे चाल रहे हैं? के हो रहा तेरे? मैं पी के कोनी आया बा। मेरा भीतरला जाणे है, मेरा भीतरला। बेटा, मेरे किमे समझ में कोनी आ रही, बात के है? माँ, बात ना पूछे ना तो नाश हो जाएगा। बेटा, नाश हो जाएगा? इसी के बात है, मन्ने बता। माँ, जो बता भी दूंगा तो के फर्क पड़े है? अर तन्ने तो क्यां का बेरा ए कोनी माँ। बेटा, बतावेगा जिदे बेरा चालेगा, मन्ने क्यां का बेरा होवेगा? सब किमे तो ठीक चालण लाग रहा है। बेरा तो मन्ने है माँ, मैं सारा दिन बाहर रहूं सूं, गाम में नु सारे इतने चर्चे सुणूं। के चर्चे सुणे है? वाए तो बताऊं माँ, तन्ने कोनी बेरा, तन्ने कोनी बेरा। बेटा, तू फूटेगा जिदे तो बेरा चालेगा, क्यों तेरे भीतर ने रांधण लाग रहा है? कुकर फूटूं मैं, कुकर फूटूं? मन्ने तो ढंग लागे है, छोरे ने ज्यादा पी ली, इस ते बात करण का कोई फायदा कोनी। बस, छोड़ दे। उतरे पाछे बात करूंगी। हे भगवान, तन्ने के नाश कर दिया ढूंढ का। सुणा है के? उषा? बाबू। हाँ बेटा, के बात सै? उषा, रो क्यों बेटा, के बात? बाबू। हाँ? दारू पी के आ रहा। दारू पी के? कौन? संजय? थारा बेटा। बेटा, तू चिंता ना कर, मैं समझाऊंगा। बेटा, रो ना तू। बाबू। वाह, ये है ससुरा बहू। माँ! संजय। माँ! संजय। हाँ बेटा, क्या हो गया? के बात है? देख लिया मैंने तमाशा, के बात है, देख लिया माँ। तमाशा के? ये है ससुरा बहू। ढंग तै बता दे, के कहना चाहवे है? बेटा, एक मिनट, इन्हें बोलण दे। के कहना चाहवे? नू रह्या करे के ससुरा बहू, नू रह्या करे के? नू रह्या करे? स्याणी, के मतलब है तेरा? मतलब यो है बापू, मैं ये सुणू हूँ रोज ताने, ये सुण सुण के घुट घुट के मर लिया। कुण से ताने? जो तैं इब देखे हैं ये। बेटा, के देख लिया इसा? संजय, एक मिनट स्याणी। संजय, बेटा, जो बात है ना, साची साची बता दे। न्यू घुट घुट के कोनी जिया जा, ना तो तेरे पे, ना मेरे पे। और दूसरी बात, जै कोई एतराज है, कोई लड़ाई है, कोई झगड़ा है, तो मेरे पे है, तो मन्ने बता। इस बालक ने ना सेधै। देख, इसकी आंखों में पानी है। तू दारू पी के आया, इसका दर्द है बेटा। दर्द मेरे भी है बाबू। बाबू, इन्हें कुछ ना कहो। तेरे दर्द है? क्यां का दर्द है? क्यों बताओ बेगा? स्याणी। माँ। स्याणा, मेरे कुछ समझ में कोनी आ रही। वो माँ, चाल नू बता दे, मन्ने नू बता दे, ससुरा बहू नू रह्या करे के नू? नू रह्या करे? हाँ। स्याणी, मैं समझ गया तेरा बेटा के कहना चाहवे है। तू कोनी समझी? यो न्यू कहणा चाहवै है, हक मेरे अर इस बहू के नाजायज संबंध हैं, यही कहणा चाहवै है। वाह रे वाह बेटा, वाह। तन्नै शर्म कोनी आई के एक माँ? मैं कोनी कहता बाबू, बाप रुक्के मारै यो। मेरा बाप सै यो। बेटा। तू के कहण लाग रहा है? बाप सै मेरा यो, अर मैं तेरी घरआली सूं। तन्नै एक बै भी शर्म कोनी आई के कहंदी हाणा? उषा, बेटी, तू किन्नै समझाण लाग रही है? अपनी बात इसके समझ में कोनी आवै, इसके वा समझ में आवैगी जो या दुनिया कहेगी। अर एक बात बताऊं बेटा, या दुनिया दोगली है, किसे की भी कोनी होंदी। दोगली दुनिया कोनी बाबू, दोगला तू है। बाबू, आज तन्नै बाप बेटे का रिश्ता खत्म कर दिया। अर बहू। बस, बस, और नहीं सुन सकूंगा मैं। एक बात बताऊं बेटा, जै सुसरा बहू का रिश्ता राखूं तो लोग न्यू कहैं, अक सुसरा ए बण सक्या, बाप कोनी बण सक्या। अर सैनी, आज एक बाप बणन चाल्या तो दुनिया बीच में आके खड़ी होगी। के बात, तन्नै इतना भी विश्वास कोनी था अक मैं तेरा बाप हूँ? अरे तेरी घरआली, इसके ऊपर विश्वास करदा कम तै कम। अर जै तन्नै कोई बात थी तो तू मेरे तै एक बार कहंदा, अक बाबू या बात है, तन्नै पी के नहीं आणा था संजय, नाश कर दिया बेटा तू, नाश। बाबू, सौ बातां की एक बात सै, यू रह लेगा दुनिया के चक्कर में। आपां चालो, घेर में जाकर रवांगे, एकला ही ठीक सै यो। ना बेटा ना, या बात ना ल्या। जै तू मेरे गेल चली गई तो दुनिया फेर कोन जीण देगी। अक बाप बेटी कोन थे, उनका कोई ना कोई नाजायज रिश्ता, तू इसके गेल सुथरी लागै लागो, मैं लिकड़ जाऊंगा। और बाबू। हमने कोन जाणा घर तै। तमने बेरा सै अर मन्ने बेरा सै, अपना कितना पवित्र रिश्ता है। इन दुनिया के बहकाए में यो पवित्र रिश्ता टूटण कोन देऊं मैं। संजय। इब के सफाई दो बापू, मैं कौन से कुएं में पड़ूं? बेशरम, किमे तो सोच ले, बाप है तेरा यो, किमे तो शर्म का लिहाज कर ले। सैनी, एक मिनट। संजय बेटा, जो तन्नै न्यू लागे है ना मैं गलत हूँ, मेरे कानी देख, देख मेरे कानी। अगर तन्नै न्यू लागे मैं गलत सूं, तो न्यू कर बेटा, अपने घरां चक्कू धरया होगा, तेरे बाप का आर पार कर दे, कर दे बेटा, मन्नै कोनी जीणा इसी जिंदगी। बाबू, इसकी आंख्यां में शर्म कोनी है। जो शर्म हो तो न्यू खड़्या हो ले यो दुनिया की सीख मान के। संजय बेटा, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, तेरा घर है, बसा ले इसने, उजाड़े ना। ना बाबू। बाप के हाथ जुड़वाओ, बेशरम है। बाबू, इसके गेल रह के मैं के करूंगी? आज तो इतना भूंडा इल्जाम लगाया, कल नै के बेरा के कहेगा। संजय। मन्नै कोन रहना। बस हाथ ना जोड़े बापू। कोई बात नहीं बेटा, तेरे समझ में आ गई ना। कोई बात नहीं बेटा, बस ठीक है। ये दुनिया ना घर पड़वाण की होया करे, बसाण की कोनी होंदी। कोई बात नहीं, चलो बेटा। मेरी गलती हो गई थी, मैंने माफ कर दी। कोई बात नहीं, समझ में आ गई ना बेटा तेरे। इन देखणियां समझा दे भाई, के देखण लाग रहे हो? बाप बाप हो है, अपने बालकां का घर कोन उजाड़्या करे। और दूसरी बात, एक सुसरा जब बहू का बाप बण चाले है, तो ताने ना मारो, उनका साथ दो, देखो, सोचो, समझो और फिर कोई बात ठाओ। म्हारा घर था यो, हमने संभाल लिया। हर घर में ना तो इसे बाप होंदे हैं, ना इसे बेटे होंदे हैं, घर उजड़ जाया करे। अर शक घर का नाश करया करे भाई, कोई शक ना करियो। और दूसरी बात, बहू ने बेटी ए मानियो, दुनिया अपना आप संभल जाएगी, अपना आपा संभाल लियो। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।